सोदरिये महिषासुरमर्दिनिये जय जय दुर्गा श्री परमेश्वरि जय जय श्रीदेवी मंगलनायकि माये आदरि माधवन सोदरिये महिषासुरमर्दिनिये ओम शक्ति शक्ति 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 जय जय दुर्गा श्री परमेश्वरि जय जय श्रीदेवी मंगलनायकि माये आदरि माधवन सोदरिये महिषासुरमर्दिनिये Namaskaram to all. I am Muttu Madhavi Karthik. I am going to tell a slogan on Lord Ganesha. Sumukaya Namaha, Ekatantaya Namaha, Kapilaya Namaha, Gajakannakaya Namaha, Lambodharaya Namaha, Vikataya Namaha, Vignarajaya Namaha, Vinayakaya Namaha, Dhumaketave Namaha, Ganadhyakshaya Namaha, Balachandraya Namaha, Vakraduntaaya Namaha, सूर्पकन्नाय नमः हे रंबाय नमः स्कंदपूर्वजाय नमः सिद्धिविनायकाय नमः श्री गणपतये नमः. Now I am going to tell Kanakadara Stotram. Angam harehe pulakabhushanamarshayantim Pringankaneva mukulabaranam tamalam Angīkrita kila vibhūtirapankalīla Mangalyadastu mama mangala devataya Mukta muhurvidadati vadane murare Prematrapa pranihitani gathagatani Mala trishur madhukareva mahotpaleya Sameshiyam disatu sagara sambhavaya आमीलिताक्षमधिगम्य मुदा मुकुन्दम् आनन्दगन्धमनिमेषमनङ्कतन्त्रम् आगेगरस्थितगणीनिगपक्ष्मनेत्रम् भूत्यैव वेन्मम भुजङ्गसंयङ्कनायाः बाहुवन्तरे मधुजितश्रितकौस्तुपेया हारावलीव हरिनीलवयी विभाति कामप्रदा भगवतो बिकटाक्षमाला कल्याणमामहदुमे कमलालयायाः कालाम्बुदालिललितो रसिकैडवारे दाराधरे स्फुरति यादडिदङ्कनेव मातुः समस्तजगतां महनीयमूर्ति भद्राणि मे दिशतु भार्गवनन्दनायाः प्राप्तं पदं प्रदमदः खलु यत्प्रभावात् माङ्गल्यबाजिमधुमादिनि मन्मतेन मय्यापतेत्तदिह मन्दरमेक्षणाद्धं मन्दालसञ्चमहरालय कन्यकायाः विश्वामरेन्द्रपदविप्रमदानदक्षम् आनन्दहेतुरदिहं मुरविद्विषोभि ईशन्निशीतदुमयीक्षणमीक्षणाद्धम् इन्दीवरोदरसहोदरमिन्दिरायाः इष्टाविशिष्टमदयोभिययाद्दयाद्र दृष्ट्या त्रिविष्टपवदं सुलभं लभन्ते दृष्टिप्रहृष्टकमलोदरदीप्तिरुष्टां पुष्टिं मम पुष्कर विष्टरायाः तद्यादयानुभवनोत्रविनाम्बुदाराम् अस्मिन् किञ्जन विहङ्गसिचौ विशन्नि दुष्कर्म धर्ममपनीय चिराय दूरं नारायण प्रणयिनी नयनामुवाङ्ग गीर्देवदेवि गरुडध्वज सुन्दरीति शाकम्भरेदि शशिशेखर वल्लभेति
सृष्टिस्थितिप्रलयकेलिषु संसितायै तस्यै नमस्त्रिभुवनैकगुरुस्तरुण्यै शुद्ध्यै नमोऽस्तु शुभकर्मबलप्रसूद्यै रद्यै नमोऽस्तु रमणीयगुणार्णवायै शक्त्यै नमोऽस्तु शतपत्रनिकेतनायै पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै नमोऽस्तु नालीकनिपालनायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूम्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै नमोऽस्तु हेमाम्बुजपीठिकायै नमोऽस्तु भूमण्डलनायकायै नमोऽस्तु देवादिदयापरायै नमोऽस्तु शाङ्कायदवल्लभायै नमोऽस्तु देव्यै भृगुनन्दनायै नमोऽस्तु विष्णुरुरसिस्थितायै नमोऽस्तु लक्ष्म्यै कमलालयायै नमोऽस्तु दामोदरवल्लभायै नमोऽस्तु कान्त्यै कमलेक्षणायै नमोऽस्तु भूत्यै भुवनप्रसूद्यै नमोऽस्तु देवादितिरर्चितायै नमोऽस्तु नन्दात्मजवल्लभायै सम्पत्कराणि सकलेन्द्रियनन्दनानि साम्राज्यदानविभवानि सरोरुहाक्षि दद्वन्तनानि दुरितोहरणोद्यतानि मामेव मातरणि संकलयन्तु मान्ये यत्कटाक्षसमुपासनाविधिः सेवकस्य सकलार्थसम्पतः शन्दनोति वचनाङ्कमानसैः त्वां मुरारिहृदयेश्वरीं भजे सरसिजनिलये सरोजहस्त्यै धवलतमां शुभगन्धमान्यशोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरि प्रसीद मह्यं दिग्गस्तिभिघ्नः तुम्बमुखावसृष्टः सर्वाहिनीं विमलचारुजलप्लुताङ्कीं प्रादर्नमामि जगदां जननीमशेषलोकाधिनाथगृहिणीममृताप्तिपुत्रीं कमले कमलाक्षवल्लभे त्वं करुणापूरतरङ्गितैरपाङ्के अवलोकय माम किञ्चनानां प्रथमं पात्रमभृतं दयायाः स्तुवन्ति ते स्तुतिभिरमोदिरन्वहं त्रयीमयीं त्रिभुवनमातरं रमां गुणातिका गुणतरभाग्यभागिनो भवन्ति ते भुवि भूतभाविताशयाः. And now I'm going to sing a song called Saraswati Devi. Saraswati Devi Dayapari Sangeeta Dayeni Adari Saraswati Devi Dayapari Sangeeta Dayeni Adari Veena Pustaka Paniye Vendinenun Pada Malaraye Veena Pustaka Paniye Vendinenun Pada Malaraye Vaniye Inge Ni Varuvaye Vakkinil Vandarul Purivaye Vaniye Inge Ni Varuvaye Vakkinil Vandarul Purivaye தயவு செய்தன்னை ஆதரி தாமதம் செய்யாதே சோதரி सरस्वती देवी दयापरी संगीत दायिनी यादरी सरस्वती देवी दयापरी. Now I'm going to sing another song called Rama Janardana. राम जनार्दन रावण मर्दन रामानुजग्रज राजविभो पामर मोचन पंकजलो
पालय माम् भूमिजनायक भुक्तिप्रदायक भूसुरपालन भूमिपते श्यामल विग्रह शांत गुरुगुह सन्नुत श्रीराम चंद्र प्रभो सन्नुत श्रीराम चंद्र प्रभो सन्नुत श्रीराम चंद्र प्रभो. Thank you very much. Kurma sırrı çoriya